आज गौचरी गांव में सदगुरु कबीर जनचेतना अभियान कार्यक्रम के अध्यक्षता कर रहे हैं अध्यक्ष जी। आज के कार्यक्रम के प्रमुख अतिथि के रूप में आदरणीय संत महात्मा आलोक साहेब जी लगायत मंच पासीन भारतवर्ष आयल लगायत सम्पूर्ण विशिष्ट अतिथि अतिथि एहि समाज के सम्पूर्ण संत समाज लगायत माता दीदी बहिनी भाई बहन सम्पूर्ण में हम महेश कुमार यादव अहाँ सबके साहेबनगी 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 करऽ चाहै छी। आजुक जे कार्यक्रम है ई संत समाज उपस्थित है, हमरा लागि रहला ई संसार के सर्वोत्कृष्ट जते भी बैठल है संत समाज है, ओहि सम्पूर्ण व्यक्ति महानुभव सब मंच पासीन लगायत गांव समाज में बैठल है जते भी कार्यक्रम के आयोजक है, ई सम्पूर्ण एगो सर्वश्रेष्ठ मनुष्य एहि पृथ्वी पर है से हम अहाँ सबके आह्वान करऽ चाहै छी। अभी आजुक कबीर जनचेतना अभियान ई कार्यक्रम के नाम है। कार्यक्रम कैला कयल गेलै तऽ अभी के मुख्य प्रश्न एगो प्रश्न बने है। तऽ कोई भी समाज हो या कोई भी धर्म हो अपन अपन नाम रखबे है। हैला तऽ कबीर साहेब कहियो भी संपूर्ण मानव के एके दृष्टि से देखलकै। जीव के चेतवा के क्रम में संपूर्ण जीव मानव कल्याण के लागी सर्वोत्कृष्ट रूप में है। हमरा सबके नहीं कहियो जाति पाति कोनो किस्म के भेदभाव नहीं केलकै। फिर भी अगर कानून के बात अबे है तो हम अहाँ कानून में अपन नाम गर्व से लिखाओ। वह कानून में जब जनगणना होते तो अहाँ के धर्म कहते तो हम अहाँ नहीं बुझ कऽ वे की लेखा दै छियै हिंदू धर्म नहीं, हिंदू धर्म नहीं लिखायब, हम अहाँ वह कबीर पंथी लिखायब। भाषा कहत तो मगही लिखायब। आजू के मुख्य एजेंडा कार्यक्रम के ये है। वही द्वारे हम अपन मंतव्य के क्रम में अभी के समसामयिक विषय पर हम बात करना चाहे छी जे हमरा सबके समाज में अनबैलेंस जे बैलेंस संतुलन जे बिगड़ गेल है, ई संतुलन कतऽ जाकर बिगड़ गेल है एहि पर हम विशेष प्रकाश पारे के कोशिश करब। अभी जे समाज में गैप कोई अमीर अमीर बनते जा रहा है, कोई गरीब गरीब बनते जा रहा है, मगर नहीं, कबीर साहब कहल के नहीं, इस संसार में जते भी जीव आयल है इस सब के जीव के उचित व्यवस्था करना है। अहिया के मनुष्य के संपूर्ण जिम्मेवारी है, उत्तरदायित्व है। तो की समाज आइ कतऽ भटक गेल है तऽ वही दुआरे आइ ई संत समाज अगुआ कर रहल है, ई समाज के लागी सहारानीय है। वही दुआरे संपूर्ण समाज से आग्रह है हम अहाँ एहि चीज के मनन करी और समाज के हरेक तत्व के जे भी है हमरा अहाँ ओकरा पोषण पालन करना है, संरक्षण करना है, ओहि जीव के संरक्षण करते अगाडि बढ़ऽ चाही से हमर विशेष धारणा है। हमरा अहाँके ई शरीर रूपी अहाँके तीन फैक्टर है, फिजिकल, मेंटल, स्पिरिचुअल। स्पिरिचुअलिटी के बात करे है जेना कि शरीर, मन, आत्मा ई तीनू बैलेंस कऽ कऽ चलऽ चाही से कबीर साहब के प्रमुख धारणा रहे। ओहि दुआरे जीव सबके चेतेलकै शरीर केना कऽ बढ़िया होते तऽ शरीर बढ़िया करे के लागी हमरा अहाँके खान पान पर विशेष ध्यान दै पड़तै। As you eat so you think, जेहने हम खाना खेबै तेहने हमर मन बनतै। As you think so you become, जेहने हम सोचबै ओहने होतै। ओहि दुआरे विशेष आग्रह करऽ चाहै छी अहाँ सब हम अहाँ खाना पर विशेष जोर दियौ। वही किस्म के हमरा शरीर में एगो एक्टोप्लाज्म है, ओ एक्टोप्लाज्म क्रिएट भऽ जाइ है, ओहने हमरा के विचारधारा निकलऽ लगे है। दोसर बात, जेहने शरीर के लागी भोजन आवश्यकता है, मन के लागी ओहने हमरा के सदगुरु के सत्संग के आवश्यकता है। मन के एगो हमरा के लेवल में ल जाए चाही, मन वही किस्म पर ल जाए चाही जहिया हम अहाँ आत्मीयता हो, आत्मा वे प्रधान है जे हमारा सदगुरु तक पहुंची, वो अटूट विश्वास बनते जे कहियो नहीं टूटते, उ समाज के लागी स्मरणीय रहते। कबीर साहब समाजे के प्रति में दोसर उखान कहने छथिन subjective approach through objective statement. अगर समाज में हम अहाँ छी तो अपने बढ़िया होइतो ने समाजो के बढ़िया करे के हमरा एक उद्देश्य है। अगर समाज में केकरो सरवा रोग लगे है, अभी राज्य के विश्व महामारी चल रहा है, अभी की हमरा के एहि नैतिक से दायित्व से हटऽ चाही? नहीं हटऽ चाही। अगर ई जते भी भेल है कतौ ने कतौ जब जखन कहली समाज अनबैलेंस भऽ गेल है, ई प्रमुख एकर कारण उहे है। अभी जीव के जे चीज करऽ चाही से चीज नहीं कऽ कऽ ओ अहाँ सब रास्ता से भटक गेलै। रास्ता भटकले के कारण आइ प्रकृतिक एहन परिस्थिति क्रिएट भऽ गेलै कि कोरोना एलै, विश्व मानव संकट भऽ गेलै, आइ जे जे लहास से लहास देखा रहल है। अगर एकरा कोई बचेतै तऽ ई कबीर समाज एकर अगुवाई कऽ रहल है। एहि अगुवाई में सब कोई जुड़ू। विशेष कऽ के आह्वान करै छी युवा वर्ग सबके, मोरालिस्ट जते युवा छी अहाँ सब विश्व के नैतिकवादी एक हो, एहि समाज के बचाओ। समाज बचतै तऽ देश बचतै, देश बचतै तऽ विश्व बचतै। अगर ये परिकल्पना लऽ कऽ कबीर साहब एहि धरती पर 100 से वर्ष पहिले आ चुकल छथिन, अगर वही चीज के नवीकरण करे के लागी कोनो ई केकरो विशेष व्यक्तिगत एजेंडा नहीं है, आलोक साहब या घिसिंग साहब लगाए कोनो साहब के एगो व्यक्तिगत एजेंडा नहीं है। कबीर साहब के अटूट विश्वास, अटूट समाज के बनबे के परिकल्पना के विशेष नब्बे नवीनतम बात समाज बनबे के लागी अगर कोई केलकै तो कबीर साहब केलकै। कबीर साहब के क्रम में हम एगो साधु के एगो छोट कविता कह चाहे छी। या उ जेनाकि नदी पर साहेब रहे, साधु रहे, साधु नदी के साइड में खड़ा रहे, नदी में एगो बिच्छी दहाय जा रहल रहे। फिर भी साधु सोचल कि नहीं ये बिच्छी के हम निकाले छी, मगर बिच्छी के अपन प्रकृति के अगर बिच्छी के छुबे तो डंक मारबे करते। फिर भी उ साधु की केलकै अहाँके उ बिच्छी के ऊपर केलकै, फेर उ डंक मारलकै। मगर साधु में सरलता हुई, साधु में एहन सरलता हुई जे संपूर्ण विश्व मानव जाति के कल्याण हेतु देखे है। अगर हम ई कह चाहलिए अगर समृद्धि चाहे छी, समृद्धि चाहे छी तो मात्रे सदगुरु में है उ समृद्धि जे समाज के संपूर्ण समाज के परिकल्पना करते लगाए। बहुत मंतव्य है, आइ बहुत समय कम है, बहुत बड़ा बड़ा साधु संत आयल है, ओकरा सब मुख से अहाँ सब अमृत वाणी सुनब। पूजनीय संत लगाए संपूर्ण समाज के अग्रज सब में हम महेश कुमार अहाँ सबके अतबे कहैत अपन मंतव्य राखऽ चाहै छी। हस्त धन्यवाद। साहेबंदी साहेबंदी साहेबंदी।